हमिन के सरना स्थल भी गिराए गेलक है, उकर गाड़ी भी गिराए गेलक है और जितना भी दरा देशवाली रहे, सब हमिन कर हाईकोर्ट कर अंदर चल गेलक है। अब उकर से हमिन कर गांव कर ग्रामीण देवता जे भी है, से मन मतलब कि उमन के किसी तरह पूजा पाठ सही ढंग से नहीं मिलत है। से चलते उमन हमिन से नाराज हो गए हैं। ही आकर के जो गाँव देती होता है, सरना से लेके आखड़ा से लेके जो हाईकोर्ट बना है, हाईकोर्ट में जो हरगड़ी हो रहा था, कुंडी उतर रहे थे, हरगड़ी होता है, उसमें घर बनाया गया। तो वो अखड़ा आता है सरना से लेके, उस रास्ता को छेक दिया गया। तो वो दीवार फान के तो नहीं आएगा। हम लोग तो जाएंगे इधर आश्रम से लेके धुरवा, देवी देवता तो नहीं आएगा उधर से। तो वही चीज वो अंदर में ही रह जा रहा है, अखड़ा नहीं आने पा रहा है, तो बौखला रहा होगा, वही चीज वैसा कर रहा है। बात अभी पता चल रहा है कि वहाँ बहुत ही अनहोनी हो रहा है कुछ भी। जैसे कि हमारे यहाँ जो देवी देवता है, उसी साइड में है, वो कैप्चर हो गया है बाउंड्री को लेकर। तो साल भर में जो हम लोग का पूजा पाठ होता था, वो सही तरीका से नहीं हो पा रहा है, क्योंकि हम लोग का वही रास्ता था। यहाँ से निकलते हैं, मड़ई है, मड़ई के बाद हम लोग का जो है डाड़ी है, डाड़ी से स्नान करके पहान पानी लेकर सरने स्थल जाते थे। फिर वहां से पूजा संपन्न करने के बाद हम लोग के पहाड़ राजा वहां से नहा के उनको फिर से यहाँ अखड़ा में लाया जाता था, जो कि काम अभी वो विधि विधान से नहीं हो पा रहा है। इस कारण से देवी देवता नाराज हैं और इस तरह से वहाँ उत्पन्न हो रहा है। कुछ दोस्त लोग हैं, वो लोग बताया कि इस तरह से यहाँ घटना हो रही है बोल। तो उसी को लेके हमारा भोला भाला पहान को लोग उठा के ले गया और ले जाके अपना पूजा वूजा करवा लिया वो लोग। देखिए, उससे ये ठीक नहीं होने वाला है ये। काहे हो रहा है? पुस्तक गिर रहा है या जो भी हो रहा है, वो काहे हो रहा है? ऐसे क्या लगता है? ये हम लोग का पूर्वज का जो देवी देवता का स्थान है ना, इसको ये लोग जबरजन, मतलब जबरदस्ती टाइप से इसको छीन के अपने कब्जा में कर लिया है। कि हमर जे जितना भी यहाँ के देवी देवता है, सब तो एक तरह से बंद हो गए हैं। उमन के आवे जाने या निकले ढुकने कहीं रास्ता नहीं है, तो मन आवे जावे कहाँ? जैसे पुरखौती रास्ता रहे, सरना से यहाँ देवी मड़ई आवत रहे देवी देवता, देवी देवता मड़ई से जात रहे सरना, सरना से आवत रहे मड़ई में नहा, अथी डाड़ी में नहा धोआत रहे, डाड़ी में बैठाए गेलक। तो देवी देवता कौन रास्ता में आवे? उमन तो सब तरह से पाबंद हो गए हैं, तो फिर उमन जावे कहाँ? कहीं न कहीं मन तो विस्तार देवे, विस्तार देवे करबे, तो वह क्षति पहुंचत है आदमी के। हर गुरुवार के हमें नहीं सरना स्थल जात रही, लेकिन वो रास्ता बंद है गेलू। अभी बहुत कोई रास्ता कर बंद के वजह से पूजा पाठ नहीं जा लाएगा। ओकर से देवी देवता तो नाराज हो गए। तू विस्तार है, जे सीढ़ी चलत हो नहीं बोला था, अगर सीढ़ी के जगह में और का चलते, वो सरकार ही जानते हैं। झारखंड हाई कोर्ट में आजकल पूजा पाठ जबरदस्त तरीके से चल रहा। ऊपर से जो पाहन परंपरा में जो पाहन होते हैं, जो आदिवासी परंपरा में, उनको बुलाकर उनसे भी पूजा पाठ कराया जा रहा है। कहा यह जा रहा है, हम इस पे कंफर्म नहीं है, लेकिन कहा यह जा रहा है कि हाई कोर्ट में कुछ कुछ अंदर अंदर चल रहा है। एक सीढ़ी वाला वीडियो आपने देखा कि सीढ़ी कैसे अपने आप चल रही है और उसके बावजूद और कई बातें सामने आ रही हैं। तो हम बहुत ऑथेंटिक तो नहीं मानते हैं, लेकिन जो बातें कही जा रही हैं, उस पर आपको बताने हैं। अब एक नया मामला बाहर आया है। हम जिस गांव में हैं, उसकी जस्ट आपको बगल में आपको हाई कोर्ट है, यहीं सामने में, और यहाँ एक बैठक हुई है आज सुबह सुबह। आज रविवार है और आज ग्रामीणों की बैठक हुई है और इस बैठक में इस बात को कहा जा रहा है कि यहाँ के जो पनभोरा हैं, उनको सपना आया है कि हाईकोर्ट में जो वहाँ डाड़ी था, जो सरना स्थल था, जो दिसावली था, जो भी ग्रामीण देवी देवताओं का, गांव देवी देवताओं का जो भी स्थल था, उसको इस तरीके से ध्वस्त कर दिया गया, उसको घेर दिया गया, वहाँ कोई पूजा पाठ नहीं हो रहा है, कोई देख रेख नहीं हो रही है। इसके कारण जो गांव देवता हैं, वो हाईकोर्ट से नाराज। आपने सुना होगा कि हाईकोर्ट राज्य सरकार के रवैये से नाराज होता है, हाईकोर्ट किसी और रवैये से नाराज होता है, लेकिन अब हाईकोर्ट से यहाँ के ग्रामीण देवी देवता जो हैं, गांवी देवी देवता जो हैं, वो नाराज हैं। हाईकोर्ट त्रिल मौजा के अंदर आता है, ध्रुवा आप जानते हैं, वहाँ त्रिल मौजा है और उसी के अंदर हाईकोर्ट आता है। और ये त्रिल मौजा के लोग हैं, यहाँ पाहन है, यहाँ पनभोरा है, यहाँ महतो है, यहाँ कुटवार है, तमाम लोग हैं यहीं और ये गांव के लोग हैं। हम पहले पनभोरा से बात करते हैं, क्योंकि उनका कहना है कि इनको कुछ सपना आया या इनके गांव देवता ने इनको दर्शन दिया या इनसे कोई बातचीत हुई है, उसके बाद फिर हम बाकी और चीज़ों पर बात करेंगे। हालांकि आपको एक और जानकारी दे देते हैं कि पाहन को पिछले बृहस्पति जो बीत गए, ये नहीं, इसके पहले वाले बृहस्पति में, यानी लगभग 10-15 दिन पहले, 10 दिन पहले उनको ले जाया गया था हाईकोर्ट के अंदर, उनसे कुछ पूजा पाठ करवाया गया। पाहन जी यही हैं, उनसे ही बात करेंगे। पहले पनभोरा से बात करेंगे। का हो रहे हो दादा तो जायज मीटिंग? तो मीटिंग इसलिए कि हमार रात के सपना मिलक कि कुछ हमिन कर देवी देवता में कुछ गड़बड़ हो गेलक है। हमिन के सरना स्थल भी गिराए गेलक है, उकर दाढ़ी भी गिराए गेलक है और जितना भी दरा देशवानी रहे, सब हमिन कर हाईकोर्ट कर अंदर चल गेलक है। अब उकर से हमिन कर गांव कर ग्रामीण देवता जे भी है, से मन मतलब कि उमन के किसी तरह पूजा पाठ सही ढंग से नहीं मिलत है। से चलते उमन हमिन से नाराज हो गए हैं। पाहन तो जाए रहो साइंस करे। तो पहान जा रहे, पहान कर एकले गेल से नहीं होवे। जब तक पूरा गांव कर पंच नहीं जाबे, तब तक पहान कर गेले से पहान का कर देवे? उ जगह पहान तो इतने करलक कि जाए के मुर्गी चराए देलक और का करलक। उकर से तो काम नहीं बन सकेला। इसलिए हम इन ते चाहते कि गांव घर के बढ़िया से ही करे है, तो हम इन तेर गाँव घर गड़बड़ाए जाए तो हम रह। अच्छा, तो जखन हाईकोर्ट नहीं रहो, डाड़ी रहो और हुआ सरना स्थल रहो, तो कहीं पूजा करे जात रहत, ई कौन रास्ता से जात? ये मड़ई रास्ता से हमिन जात रहे, वो भी गिरा। हाँ, यही रास्ता से जात रहे हमिन। जहाँ मड़ई है, वो जगह उकर आगे जात रहे तो दाढ़ी रहे, उकर आगे सरना स्थल है, उकर आगे जाए के चंडी है, उकर कुछ दूरी के बाद में जसवाली है। सब तो हम इनकर घेराए गेलक, हम इनकर कोई जगह जगह न। तो डाड़ी रहो के एगो कहत? हाँ, दाढ़ी रहे तो दाढ़ी तो बटाए गेलक। ढास दिल? ढास देलथिन, भर देलथिन। मने तो इनकर मने गांव कर जे देवी देवता कर जगह रहो। सब जगह रहे से सब खत्म हो गेलक। तो के लगा तो कि से ले तो के सपना है? हाँ, से ले हमके सपना मिललक कि हमके नहाए के धोआए के लिए, चाहे पानी पिए के लिए, कोई भी चीज करे के लिए हमके जगह नहीं मिलत है। हम इनका जाब कहाँ? कौन दिन सपना आलो? हम कैले सपना रे। निचर करे थे? सेंचर। निचर कर रहे। पाहन है यही, पाहन से बात करते हैं। ये तो के ले जा रहा था हाईकोर्ट पूजा करे? हाँ, अकेले जा रहे। ले जा रहे? हाँ, हमार कोटवार जाए। पनभोरा तो नहीं ले जाए? नहीं जा रहा। का कहल थोन? कहलत हो वहाँ लेके हाईकोर्ट में कि का चाहे, तो हम कहले कि एगो रंगुआ, एगो चरका, एगो माला है, नहीं, तीन गो ले पूरी। तो कहा तो और का चाहे? अगरबत्ती, सिंदूर, पानी सब मांगली। तो कहता तो कौन जगह चढ़ाए? हम कई कौन जगह, कौन का हुआ, ये जगह चढ़ाए देबो। तो कहा कहीं जगह वकील भी रहे, जज भी सब रहे, है ना। पहले से पूजा पाठ चलत रहा? हुआ, हाँ, वहाँ पंडित मन करत शुरू से। हम गेल कर पहले से मिजारी से एकर से पहले। तब अब हम कहली कि ये जगह साफ कर, साफ कर ला तो का सामान कहीं से सामान के देवा, हम देला, चढ़ा ली। चढ़ाई के हम अपन पैसा जे देला हमके, मने 4200। दू ओकर मिलाए के तो रख ले? दुयो मिलाए। तो मुर्गी उर्गी तोर अपन रहो तो ले जा रहे? नहीं, वो हम से दवा रही। तो मन हाईकोर्टे वाला दवा ली, तब पूजा उजा कर लेली, सब कुछ कर लेली, तब पैसा ले देवे ला छटपटा वकील, जज ये सब तहसील करके ही तब पैसा देख करके। तो मुर्गी के फिर ले लान ले कि हमें छोड़ दे? मुर्गी ले आ। मुर्गी आने के रहो कि वहाँ छोड़ देवे के रहो? हम कहली कि हम इसको ले जा रहे, चरा के ले जा रहे। बोले हम नहीं गिराए, तब ठीक है। तो वहाँ काहे नहीं कर ले बोली? नहीं गिरा लिखा लेके हम यहाँ बोले नहीं गिरा, हम घर में ले गए, रख के खोल रहे, बोले नहीं गिराए तो ठीक। तो के काहे ले गेल तो हकाए के नहीं बताल तन कोनो का? के कहला तो कि हाई कोर्ट में पूजा करना, तो हम कैसे आगे वो उद्घाटन उद्घाटन भेल बाद पूजा करना? नहीं, वो जजे उद्घाटन करो तब ये पूजा कहिए। तो ये तो क्या कह रहे थे? पहले आके। तो सिखा सब कुछ कर देली, पैसा वैसा देला। तब हमके कहा था कि भाई आप जाओ, उनका यहाँ जा रहा, ठीक है, अपना भावना नहीं आएगा। हम बोल देंगे कि नहीं आएगा, ठीक है। का कहलो सपना बना? उन्हें सपना भवना नहीं आएगा बोल दिन। तो सपना अपना आता है का, सपना भगवान का आता है, लेकिन अब नहीं आएगा वह सपना ना काली। फिर तो इथी कर सपना आलं अनभरा। मैं तो वो मन का था तो कि हमके सपना मिले और उड़ाता है, करता किताब कॉपी इधर उधर छिड़िया जाता। मन बतालथन ते। वो मन बताओ हाईकोर्ट वाला वकील। चले शांत करल तब यहाँ डालथन गाँव देवता मन के शांत। हाँ, करेले बुला रहे। तब ओकर बाद तब तो ठीक है पहन जी, तो सब कुछ कर दिए, जा रहे मुखियान जा रहे, पैसा वैसा दे सकते आले हम। पाहन जिस बात को बोल रहे हैं कि उनको ले जाया गया था 10 दिन पहले, यानी ये जो भी बृहस्पतिवार बीता 27 तारीख से पहले जो 24 तारीख आसपास जो बृहस्पतिवार होगा वो बृहस्पतिवार को नहीं, उसके पहले वाले बृहस्पतिवार को लगभग 10 दिन हो गया। हम इस बात को, और पाहन जी ये बात बता रहे हैं कि उद्घाटन के दिन ले जाया गया था, 10 दिन पहले उद्घाटन नहीं हुआ, हाईकोर्ट का उद्घाटन महीने 2 महीने पहले हुआ है, लेकिन क्योंकि वहाँ तामझाम होगा, पूजा पाठ हो रहा होगा, इनको ऐसा लगा है कि वो उद्घाटन का दिन था। हालांकि इस बात को हम और पुख्ता समझ करने के लिए हम पाहन की जो पत्नी है, जो पहनाइन है, उनसे बात करते हैं, क्योंकि इनके सामने ही ले जाया गया। क्या नाम है मैं? पुनिया। पहनाइन है तो है? तो तोरे जगह से पहन के ले जा रहा। हाँ। कहाँ? हाईकोर्ट। अब कहाँ ले गेलै से कोन जानबो हम तो, मगर कल चाल पूजा करे कहीं कहला थोड़ कने ई चल गेलो उठा गाड़ी लेके, ई तो चले नहीं पा रहा तो गाड़ी लेके उठाए के ले गए। का कहल था? कि चल वहाँ अथी मुर्गी पूजबे करी। ई कहा था कि एक दिन रात के आल थन, 2 दिन हलो झगड़ा। हाँ, फिर एक दिन आए रथुन आगे दिन तो हमार बेटा झगड़ा कर रहे वो आदमी में कि नहीं जाते हो कहीं से दिन अभी हमें नहीं रही हो, हमें खेत जाए रही हो तो हमिन के राहत ले कहा था कि ले गे आल पहन के ले गे काल जाबे पूजा करे कही के, तो हमार बेटवा कहा था कि नहीं जाता हूँ पूजा करे कही। तो ओकर बिहान दिना बिफे दिना के उठाए के सुतल रहे से के उठाए के ले गेल गाड़ी ले। कई दिन हलो? कई दिन अब कल परसों ला बिफे आठवारी होले है तो नहीं 10 दिन। हाँ 10 दिन होते। माने ई सप्ताह नहीं पिछला सप्ताह। हाँ ई हफ्ता नहीं पिछला गेलो से हफ्ता। तो वो उस समय उद्घाटन नहीं हो रहा था, पूजा पाठ ऐसे कई चीजें हाईकोर्ट को लेकर कही जा रही हैं। हम फिर से कह रहे हैं कि हम नहीं कह रहे हैं और इसमें बहुत और कितना वो सही है कितना गलत है ये भी नहीं बता पाएंगे। कोशिश करेंगे कि हाईकोर्ट की तरफ से किसी से हमारी बातचीत हो जाए, किसी से इस मामले पर कोई उनका पक्ष ले लिया जाए, कोशिश करेंगे, लेकिन हमारे लिए शायद संभव नहीं है। लेकिन पिछले कई दिनों से एक सीढ़ी वाला एक वीडियो आप देख रहे होंगे, सीढ़ी खुद से चल रहा है, फिर कई लोग कह रहे हैं कि वहाँ लिफ्ट खुद ही खुल जाता है, फिर खुद लिफ्ट भर जाता है। इसमें कितना सही है कितना गलत की हम नहीं बता पाएंगे, लेकिन ये बातें हैं बाजार में। और उसके बाद पाहन जी को ले जाना, पूजा पाठ करवाना, मंदिर मतलब पंडित से वहाँ पूजा पाठ चल ही रहा है। कई लोग कह रहे हैं कि ये सुनी सुनाई बातें हैं, इस पर हम बहुत कुछ नहीं कह सकते हैं कि वहाँ मौलवी से पूजा कराया जा रहा है, फादर लोगों को बुलाया जा रहा है, और ये बात कही जा रही है कि वहाँ जो देवी देवता हैं गांव के वो नाराज हैं। तो हम एक पहले तो आप पनभोरा से बात कर ही लिए हैं, गांव के लोग हैं उनसे बात करते हैं, फिर समझते हैं कि इस मीटिंग का आखिर मूल उद्देश्य क्या था। का नाम हो दादा? अमर करमदेव सिंह नाम है, गाँव ग्रामीण है की रैयत है। रैयत है की हम हाईकोर्ट त्रिल गाँव त्रिल मौजा में बनलक है आ त्रिल का जमीन में बनलक। तो आज कर मीटिंग कर एतवार कर का मतलब? एकर मतलब है कि हमके पनभोरा जी काल कहले शाम के कि हमके सपना बहुत जोर आवत है नहीं, गाँव देवती जाई जा है, गाँव देवती हर साल मतलब ई रोड से आवत जात रहा है नहीं, तो जाई गेला है सब, और पहान हम इनके कहलक नहीं पूछलक नहीं, आ ओकर बाद में वहाँ पूजा पाठ करे चल गेलक है नहीं, ये सब बात होलक। तो गाँव में एगो हम सनी होलक, मदन जी होलक, सब मिल के हम गाँव के एकत्रित कर ली और आज मीटिंग कर ली है, राहुल बाबू के बुला ली, इन्हें आदिवासी सेना का अध्यक्ष मन के सबके बुला के मीटिंग करत थी कि ईसन गाँव में अन्याय होवत है, कि कैसे रोकथाम हाईकोर्ट हम इनके दरकिनार कर दिलक है और हम इनकर खेती बाड़ी के ले भी लेलक है और जब पलटी हुआ तो यहाँ से पूजा पाठ करवा। तो इनके जानकारी नहीं रहो पान के ले जा रहे? हम इनके जानकारी नहीं रहे। हमके तो पन भोरा जी कहला है कि हमके सपना आवत हो रात के बहुत जोर, तो सनी से बात कर ली, फिर मदन से बात कर ली, परवीन से बात कर ली, सबकर से बात कर ली, फिर देवानंद होने काम करत रहे उकरो से बात कर ली और कहली कि भाई देखा तो इन गाँव कर मालिक है का पहान पन भोरा कोटवार मातो चार आदमी तो इन, हाँ अब तो इन गाँव में ऐसा गड़बड़ा जाते तो इन देखा, ये सब कहली हम। और बाद में राहुल बाबू के कहली कि भाई तनी पत्रकार मन के बुलाओ तनी साथे के होना चाहिए और कैसे मतलब पूजा पाठ के रोकल जाए और कैसे ओके उल्टाल जाए, ये सब बात हम करा थी। महतो भी है यहीं पे, उनसे भी बात, ये महतो परिवार से हैं। का नाम है दादा? अरविंद। तो ईमन जे कहत उनकी पहान निकले जाके पूजा कर लो से के शांत नहीं होता हो कुछ देर का, ठीक हो सही बात? नहीं देख, जैसे पहान के तो हमन के तो पता भी नहीं रहो, हम तो ड्यूटी में रहिए तो गाँव लगे भी पता नहीं रहो कि कखने आके ले गए थे पूजा पाठ करवा ले। तो इस चीज़ की देखिए जैसे पहान के जैसे ले गए थे तो पहान के जैसे हम इनकी जब बोले चाहे कि हाँ ये चीज़ सही है कि गलत है, एकले कोई चीज़ निर्णय नहीं लेके चाहे। गाँव लग पता रहे चाहिए कि हाँ अगर गाँव वाला कह देता कि हाँ वहाँ पूजा पाठ करे कहे तो वहाँ हम सब पूरा गाँव डंडा जाए पूजा पाठ कर देती। पूजा पाठ करे में मने सरना में चाहे जहाँ भी देसावली चाहे डाड़ी में पाहन कोटवार पनभोरा महतो ये सब कर जरूरत रहो ने और गाँव कर सहमति भी। हाँ वो तो सहमति देख, बिना सहमति का कोई चीज अथी एकले कदम भी नहीं उठा सके ना। जैसे कि हम इनके डाड़ी भी अंदर रह गए अगर सरना स्थल देखिए हर गुरुवार के अभी नहीं सरना स्थल जात रही, लेकिन वो रास्ता बंद है गलो। अभी बहुत कोई रास्ता कर बंद के वजह से पूजा पाठ नहीं जा लाएगा, ऊपर से देवी देवता तो नाराज हो गए तो विस्तार है जैसे सीढ़ी चला था नहीं बोला था, अगर सीढ़ी के जगह में और का चलते वो सरकार ही जानते हैं। जब तक से जाल पूजा पाठ अब इनके जगह नहीं मिलता है वहाँ से सरना स्थल जाए ले। आदमी अगर पूजा पाठ कर रहे जाए तो देवी देवता जाए से बात नाराज हो तो चलते विस्तार देवे लाएगा। अगर डाड़ी में अगर अथी हो हर अथी गति क्या बोलते सरहुल में अभी अथी हुआ से अथी डाड़ी से पानी लेके ही पूजा पाठ करे ला, अब वो चीज हम करबे नहीं करबो तो बस तो अथी दुख पहुंचबे करते। तो हो चाहे जाए हम इनकी यहाँ से तभी हाँ सरना स्थल जाए ले। यहाँ तक कि अब बताओ को अथी मेन रोड हो जाए कोई होता है दूर नहीं जाए फंसती ना। अभी भी जैसे देवी देवता जब नहा ले जब देवी मंडप जब ये बाउंड्री हो सब अथी डाड़ी में ही जाके अथी नहाती न आवे जाए रास्ता सब ये हो, अब वही रास्ता बंद हो ऊपर से देवी देवता नाराज हो जाओ। तो दादा हैं वो बोल रहे हैं पीछे पीछे कुछ, उनसे भी बात करते हैं। यहाँ पंचायत बैठा है, गांव के लोग तमाम रैयत लोग बैठे हैं, पनभोरा कोटवार महतो पाहन बीच में बैठे हैं, सब लोग बैठे हैं। का कहते रहे दादा? हम का नाम है पहले बताओ। हमारे के नाम सुमरल हो रहा। का कहते रहे? हम ये कहत रही कि हमर जे जितना भी यहाँ के देवी देवता है सब तो एक तरह से बंद हो गए हैं, उमन के आवे जाए ले या निकले ढुके ले कहीं रास्ता नहीं है, तो मन आवे जावे कहाँ। जैसे पुरखौती रास्ता रहे सरना से यहाँ देवी मड़ई आवत रहे, देवी देवता मड़ई से जात रहे सरना, सरना से आवत रहे मड़ई में नहा अथी डाड़ी में नहा धोआत रहे, गाड़ी में बैठाए गेलक तो देवी देवता कौन रास्ता में आवे, उमन तो सब तरह से पाबंद हो गए हैं, तो फिर उमन जावे कहाँ? कहीं ना कहीं मन तो विस्तार देवे करबे, वह क्षति पहुँचत है आदमी के। अच्छा पनभोरा है यहीं, तो क्या अभी यहाँ बैठ के इनकर पंचायती में क्या बात? पंचायती में है बताए दिले। पंचायती में है बात होला के कान के मतलब के हम इनकर देवी देवता तो सब एखन उठल है, तो रूठल रहे तो जब तक वो पहान एकले जाए के जे कुछ भी काम कर रहा है तो पहान कर एकले जाए के करे से नहीं होगी, जब तक पूरा गांव वाला बगैर मिल के अगर नहीं करवाए तो नहीं हो सकेला। ऊपर से बहुत बड़का क्षति भी पहुँचे कर संभावना में होत है। चले ये सब चीज़ के हम इनके चाहिए और ऊपर रास्ता भी चाहिए हम इनके। तो जो लोग बुलाए गए हैं, जो यहाँ के पूर्व मुखिया हैं और जो सामाजिक लोग हैं, हम लोग कोशिश करते हैं कि इस बैठक में जब थे तो उनसे भी बात की जाए, क्या बातचीत है। क्या नाम है भैया? मेरा नाम सन्नी लिंडा है और हम तिरिल का निवासी हैं यहीं। ये जो पाहन गए वहाँ पूजा करने, फिर उनको जो सपना आया, इस पर क्या कहें? अभी ये मीटिंग इसलिए बैठा गया है क्योंकि हाईकोर्ट में अभी कहीं पर पुस्तक गिर जा रहा है तो दरवाजा गिर जा रहा है, मतलब बहुत सारा वहाँ दिक्कतें आ रही है वहाँ। कौन बताया है? यहाँ जो स्टाफ लोग काम करते हैं, कुछ दोस्त लोग हैं, वो लोग बताया कि इस तरह से यहाँ घटना हो रही है बोल के। तो उसी को लेके हमारा भोला भाला पहान को लोग उठा के ले गया और ले जाके अपना पूजा वूजा करवा लिया वो लोग। देखिए, उससे ये ठीक नहीं होने वाला है ये। काहे हो रहा है? पुस्तक गिर रहा है या जो भी हो रहा है, वो काहे हो रहा है, ऐसे क्या लगता है? ये हम लोग का पूर्वज का जो देवी देवता का स्थान है ना, इसको ये लोग मतलब जबरदस्ती टाइप से इसको छीन के अपने कब्जा में कर लिया है और उसका पूजा वूजा अभी हो नहीं रहा है और जो पूजा जो रास्ता मार्ग है, वो सबको अभी लोग बंद कर दिया है। इसी से वो लोग को हम लोग सेवा नहीं कर पा रहे हैं, तो उसको परेशानी हो रही है, तो इसलिए वो सब हुआ दिख रहा है वो लोग को। मीटिंग हुआ तो इसमें क्या आप लोग फैसला ले? फैसला यही लिया गया है कि अब यहाँ निर्णय हो रहा है, निर्णय किया जाएगा कि इसको किस तरह से आगे और रणनीति किया जाएगा। इस पंचायती में गांव की महिलाएं भी हैं और उनका अपना क्या मत है। कुछ महिलाओं ने कहा कि हम लोग भी अपनी बात रखना चाहते हैं, हम लोग बात करते हैं। क्या नाम है दीदी? मेरा नाम सालगी उरांव हुआ। हम त्रिल के हैं। त्रिल के सामने ही हाईकोर्ट बना हुआ है, जो कि हमारे पूर्वज के जगह जमीन में बना है। तो उस समय हम लोग जितना भी खेती बाड़ी होता था, हम लोग उसी से निर्भर थे। हालांकि उसका जब से शिलान्यास किया गया है, तब से हम लोग बेरोजगार हो गए हैं। हमारे पास मतलब एक एक दाना दाना का मोहताज भी हो गए हैं हम लोग। लेकिन इसका विरोध भी हम लोग कुछ किए, फिर भी हम लोग का सुनवाई नहीं हो पाया। लेकिन अभी बात हो रहा है कि हमारे गांव में सुनने को मिल रहा है कि वहाँ कुछ अनहोनी हो रहा है पूजा पाठ को लेकर। आज से लगभग हमको लगता है 15 दिन पहले की बात है, मोबाइल में ही हम देखे थे कि हमारे पहान राजा जो हैं, उनको लिए जाकर पूजा कराया जा रहा था और वहाँ सभी धर्मों को लेकर वहाँ पूजा पाठ चल रहा था। उनके बाद में हम देखने के बाद कंफर्म होने के लिए हम आए और पूछे कि बाबा, आप लोग पूजा करने गए थे वहाँ? तो उनके तरफ से जवाब आया कि हाँ, हम लोग गए थे। तो क्यों गए थे, ये बात अभी पता चल रहा है कि वहाँ बहुत ही अनहोनी हो रहा है। कुछ भी, जैसे कि हमारे यहाँ जो देवी देवता है उसी साइड में है, वो कैप्चर हो गया है बाउंड्री को लेकर। तो साल भर में जो हम लोग का पूजा पाठ होता था, वो सही तरीका से नहीं हो पा रहा है, क्योंकि हम लोग का वही रास्ता था। यहाँ से निकलते हैं, मड़ई है, मड़ई के बाद हम लोग का जो है डाड़ी है, डाड़ी से स्नान करके पहान पानी लेकर सरने स्थल जाते थे। फिर वहां से पूजा संपन्न करने के बाद हम लोग के पहाड़ राजा वहां से नहा के उनको फिर से यहाँ अखरा में लाया जाता था, जो कि काम अभी वो विधि विधान से नहीं हो पा रहा है। इस कारण से देवी देवता नाराज हैं और इस तरह से वहाँ उत्पन्न हो रहा है। आपका बचपन आप जब बचपन नहीं है, मैं यहाँ की बहू हूँ। कितना साल पहले? आए हुए 15 साल हो गया है। 2014 से मैं देख रही हूँ कि यहाँ नेव गढ़ा कुड़ाया है। हम ये पूछना चाह रहे हैं कि आप जब से आई हैं, तब से तो वहाँ पूजा पाठ करते लोगों को देखे हैं। हम लोग हर बृहस्पतिवार को, हम लोग सरना परिवार के आदमी हैं और हर एक बृहस्पतिवार को अपना पूजा करने जाते थे विधि विधान से, जो कि अभी बाउंड्री हो जाने के कारण हम लोग इस चीज से मतलब नहीं कर पाते हैं। फिर दूसरे भी तो आपके जो देवी देवता हैं, ग्रामीण देवी देवता हैं, सरनामा है, ये लोग तो नाराजगी है। यही कारण है कि वहाँ पर दिखाई दे रहा है कोई भी चीज अपने से सीढ़ी चल रहा है, लिफ्ट अपने से बंद हो जा रहा है, दरवाजा अपने से बंद हो जा रहा है, खुल जा रहा है, इस तरह से कारण हो रहा है। और सीढ़ी वाला, चलिए वीडियो है, लिफ्ट वाला कौन बताया? लिफ्ट वाला वहाँ के कर्मचारी लोग हैं जो जाते हैं, उन लोग के द्वारा हम लोग को पता चला। सुनने में आया। सुनने में आया। और लोग हैं और महिलाएं हैं, दीदी भी बोल रही थी, उनसे भी बात करते हैं। क्या नाम हुआ दीदी? मेरा नाम बसंती लिंडा है और हम ये तिरिल आश्रम दुर्वा के हैं निवासी। और इधर जो हमारे सरना को छेका गया है और इधर हम लोग का जो पूजा पाठ होता था, देवी देवता इसी रास्ता से ही आकर के जो गाँव देती होता है, सरना से लेके आखड़ा से लेके जो हाईकोर्ट बना है, हाईकोर्ट में जो हरगड़ी हो रहा था, कुंडी उतर रहे थे, हरगड़ी होता है, उसमें घर बनाया गया, तो वो अखड़ा आता है सरना से लेकर उस रास्ता को छेक दिया गया। तो वो दीवार फान के तो नहीं आएगा। हम लोग तो जाएंगे इधर आश्रम से लेके धुरवा, देवी देवता तो नहीं आएगा उधर से। तो वही चीज वो अंदर में ही रह जा रहा है, अखड़ा नहीं आने पा रहा है, तो बौखला रहा होगा, वही चीज वैसा कर रहा है, कोई दूसरा नहीं है। तो हम लोग को बस अफवाह सुनने के लिए मिल रहा है कि सीढ़ी चलता हुआ दिख रहा है और पुस्तकें भी गिर रहा है वहां का। हाँ, वो तो दैनिक भास्कर में ही देखे हम, पुस्तकें गिर रहा है उसको, वही सब है। तो हम लोग को ये रास्ता छोड़ दिया जाएगा सरना के लिए, जाने आने के लिए। हम लोग उतना दूर से जो जा रहा था वो भी आधा को नहीं जा पा रहे दूर के वजह से। यहाँ हम लोग को रास्ता छोड़ दिया जाएगा सरना जाने के लिए। बृहस्पति बृहस्पति जो आप लोग जल ढालने जाते हैं सरना में, पहले तो बहुत ज्यादा जाता था, अभी दूर की वजह से कम जा रहा है। वहाँ जा रहे हैं अंदर? हाँ, जा ही रहा है, किधर किधर से, इधर उधर से, किनार किनार जा रहा है, दोनों साइड से। बीच का रास्ता ब्लॉक हो मुख्य गया। जो रास्ता है ये। हाँ, ब्लॉक हो गया है, तो देवी देवता इधर उधर से नहीं आ पाएगा वो। अच्छा, सरहुल में जिस डाड़ी से पूजा की जाती है वो डाड़ी भी तो धास दिया। उसको बाउंड्री कर दिया गया है, हो उसके मिट्टी भी भरा गया अंदर, तो हम लोग नहीं गए हैं, बाउंड्री हो गया तो उसको भी छेद दिया गया है। तो इसीलिए देवी देवता शायद अंदर में ही भटक रहा होगा। उस रास्ता को छोड़ देना चाहिए, वो लोग को छोड़वाइएगा। हाँ, वो मेन द्वार को उधर सरना जाने के लिए। और हम लोग इधर, हम लोग का जगह जमीन को ले लिया है, हम लोग बेरोजगार हो गए हैं सीरियल का, तो हम लोग को वहाँ रोजगार भी दिया जाएगा। हम लोग गए थे इस बात को लेकर के हाईकोर्ट का गेट, लेकिन हम लोग को कोई सुनवाई नहीं हुआ, हम लोग निराश होकर फिर आ गए। गए थे हम लोग, महिला लोग बहुत कोई गए थे, फिर निराश होके आए। हमने पाहन से बात की, पनभोरा से बात की, कोटवार से बात की, महतो से बात की, महिलाओं से बात किया, गांव के लोगों से बात किया, और एक ही बात तमाम लोग कह रहे हैं कि इस तरफ आप मेरी बाईं तरफ देखेंगे तो इस तरफ एक रास्ता जो दिख रहा है, यही रास्ता हाईकोर्ट के पास भी जाता है, और इसी रास्ते से गांव के जो लोग, जो तिरिल मौजा के लोग हैं, अपना पूजा पाठ करने सामने जो डाड़ी है अंदर, यानी था, ये लोग बता रहे हैं कि शायद उसको धास दिया गया, इसमें हम भी कंफर्म नहीं। शायद डाड़ी था जो अंदर, जो सरना स्थल था, जो बाकी सारी चीजें थी वो खत्म हो गई, यहाँ लोग जा नहीं पा रहे हैं, तो इनके जो ग्रामीण देवी देवता हैं वो नाराज हैं। इसके कारण पनभोरा जो बता रहे हैं उनको सपना आया था। और अभी जब ये पंचायती खत्म हो गई है तो हम लोग ये जानना चाहते हैं कि पंचायत ने आखिर क्या फैसला किया है या क्या बातचीत हुई है। एक भैया हैं, क्या नाम है दादा? श्याम उरांव। पंचायत बैठे आप लोग, क्या फैसला लिया? इसमें हम लोग यही फैसला लिए हैं कि पूरा गांव का मिल के कि हम लोग का जो देवी देवता से नाराज हो गया है, जो हम लोग का तीन सिवानी था, डाड़ी था, करना था, तो पूजा पाठ तो सही से हो नहीं रहा है, जिसमें नाराज हो गया है। इसी को हम लोग बोल रहे हैं कि हाईकोर्ट के अंदर जो हम लोग को जो पूजा पाठ करने का जो आस्था था उसको हम लोग को दिया जाए और रोड दिया जाए यहाँ से जाने के लिए, ताकि हम लोग को कम से कम 5 एकड़ ज़मीन वहाँ दिया जाए, 5 एकड़ हम लोग को ज़मीन दिया जाए और उसमें हम लोग अपना सही ढंग से पूजा पाठ करके हम लोग देवी देवता को स्थापित करेंगे, तब हम लोग का देवी देवता सही से रहेगा, तब हम लोग का भी गाँव अच्छा तरह से रहेगा। यही फैसला हुआ, यही फैसला हुआ। ये पंचायत का यही फैसला हुआ इस मीटिंग में। माननीय न्यायालय से मेरा भी ये अनुरोध है कि ये जो लोग कह रहे हैं स्वतः इनकी बातों को संज्ञान में लिया जाए। अनुरोध ही है, माननीय न्यायालय का अपना एक मत होता है, वो अपने तरीके से चीज़ों को देख लेंगे सही गलत। लेकिन फिलहाल हम जो ये खबर कर रहे हैं, ये खबर हमें भी सूचना मिली कि ऐसा एक मामला है, तो हम लोग यहाँ आए हैं। पनभोरा के सपने पर ये सारी बातचीत हुई है, उनको सपना आया कि ऐसा ऐसा मामला है, हाईकोर्ट में चीज़ें चल रही हैं, ऐसा ऐसा गड़बड़, तो पाहन को बुलाया गया, तो ये सब कुछ ये है। माननीय न्यायालय से अनुरोध होगा कि ये जो यहाँ के लोग हैं जो बात कह रहे हैं उनको भी सोचा जाए, सुना जाए और उन पर भी थोड़ी बातचीत की जाए। बाकी हम लोग हैं कई और खबरों के लिए आपसे मिलते हैं। जोहार।